पेट के चर्बी कम कईल आज लगभग सबके सबसे बड़ चिंता के विषय बा। ए वीडियो में हमनी के पेट के चर्बी कम करे के कुछ आसान तरीका साझा करब जा, जवन की युवा उम्र में, गर्भावस्था के बाद ओवरी सी सेक्शन के बाद भी पेट के चर्बी कम करे खातिर फायदेमंद हो सकता। पेट के चर्बी कम कईल कब चिंता के विषय हो जाला? युवा वयस्क के रूप में महिला में औसतन पेट में चर्बी पुरुष के मुकाबले कम होखेला। मेनोपॉज के संगे ई बदल जाला। अधबूढ़ महिला में चर्बी शरीर के ऊपरी हिस्सा में ज्यादा संग्रहित होखेला। कूल्ह अवुरी जांग के ऊपर हो सकता कि आपके वजन में कवनो वास्तविक बढ़ोतरी ना दिखाई दी, लेकिन आपके कमर के रेखा इंच बढ़ सकत रहे। पेट के चर्बी से कुछ पुरान बीमारी हो सकेला, जैसे कि हृदय रोग के बीमारी, डिमेंशिया के बीमारी, दमा के बीमारी, स्तन कैंसर, कोलोरेक्टल कैंसर। पेट के चर्बी कम करे के सरल तरीका आप अपना जन्म के वजन चाहे अपना जीन में बदलाव नहीं खी कर सकत, अवुरी मेनोपॉज के रोक नहीं खी सकत, लेकिन फिर भी कई तरीका बा जवना से पेट में चर्बी के जमाव कम से कम हो सकता। एगो नीमन खबर ई बा की आहार अवुरी व्यायाम दोनों कारक बहुत निमन प्रतिक्रिया देवेला, काहे कि कूल्ह अवुरी जांग पर मौजूद चर्बी के मुकाबले पेट के चर्बी के फैटी एसिड में ज्यादा आसानी से मेटाबोलाइज हो जाला। 4 प्रभावी तरीका पेट के चर्बी कम करे खातिर अपना दिनचर्या में शामिल करीं। 1. व्यायाम से आपके कमर के परिधि कम होखे में मदद मिलेला। भले ही आपके वजन ना कम होखे, लेकिन पेट के चर्बी कम हो जाला अवुरी मांसपेशी के द्रव्यमान बढ़ जाला। अधिकांश दिन में कम से कम 30 मिनट के व्यायाम आकस्मिक गति से करीं, जैसे कि तेज पैदल चलल चाहे साइकिल चलावे के। रवा यह छोट टिप्स से भी अपना दिनचर्या में गति जोड़ सकत बानी। गंतव्य से दूर आपन गाड़ी खड़ा करी, अब बाकी रास्ता पैदल चली, लिफ्ट के जगह सीढ़ी ले ली, खड़ा होके चल के फोन पर बात करी। 2. सही खाई। हमेशा संतुलित आहार पसंद करी, जवन की आपके स्वस्थ वजन हासिल करे अवुरी बनावे राखे में मदद करे। फल आ सब्जी, दाल, नट्स आ बीज के सेवन पर अधिका ध्यान दी। पेट में चर्बी जमा होखे के प्रोत्साहित करे वाला खाद्य पदार्थ से परहेज करी, खास तौर पर चीनी मिलावल खाद्य अवुरी पेय पदार्थ से परहेज करी। 3. धूम्रपान मत करी। धूम्रपान आपके पेट में चर्बी के भंडारण के जिम्मेदार होखेला। ऐसन आदत में कबो ना लिप्त रही। 4. जरूरत के मुताबिक ही नींद ली। 5 घंटा से कम भा 8 घंटा से ज्यादा सुतला पर दोनों पेट के चर्बी जमा होखे खातिर जिम्मेदार होखेला। पेट के चर्बी कम करे खातिर लगभग 6 से 8 घंटा तक सुते के चाहिए। जल्दी से ठीक करे के काम भुला जा। कॉस्मेटिक फैट हटावे खातिर लिपोसक्शन पेट के दीवार के भीतर ना पहुँचेला का रास्ता आगे बढ़ल आसान नइखे लौकत। ना दवाई ना कवनो सर्जरी। रोजमर्रा के दिनचर्या में तनी सा बदलाव कैला से असली बदलाव आ सकेला। औरी ऐसन आसान टिप्स खातिर हमनी के चैनल मेडविकी के लाइक आ सब्सक्राइब करी।